मैं welcome जनात हूँ मोर सेकेंड वीडियो में। आज हमरे एकटा ऐसा एकटा किताब के बारे में हमरे थोड़ा कुन चर्चा करबोई और जाने के चेष्टा करबोई। आज किताब के पृथ्वी के सबसे पुराना किताब बोल के जानल जाएला और वो किताबटा ऐसने किताब है कि बछर में सबसे बगरा बेचाए होल कहले वही किताबटा है कि जे किताब के बारे में हमरे जानबोई कहाँ लिखाए होला, कैसन लिखला। और ये किताबटा ऐसने किताब है कि पृथ्वी में बहुत भाषा है, जैसन के धर ले हमारा असम में जैसन भाषा है, गारो है, इधर कार्बी है, हमरा को मुंडा है और सावताली भाषा मन है, विभिन्न धरन के भाषा मन है। सेरकम हमार भारतवर्ष में भी बहुत धरन के विभिन्न धरन के भाषा मन है, जाति मन हमरे है, तो सब जाति के एक एक भाषा है। किंतु ये किताब तो इसने किताब है कि बहुत बहुत आदिम मन निजर निजर भाषा में ये किताब के पा है और बहुत कोई अनुवाद कर रहे। ऐसा एक फेमस किताब है कि तो किताब के मैं नाम नहीं कह कर आगे होते तो हरे तनिक सोचा था वो किताबटा का किताब हो सके। वो किताबटा दूसरा कोनो किताब ना लाए, वो किताबटा है कि पवित्र बाइबल। असमिया में हमारे पहला जो पवित्र बाइबल और इंग्लिश में इंग्लिश बाइबल में लिखा है जो होली बाइबल बोल के। और ये किताबटा पृथ्वी के हमारे के पृथ्वी में 7टा महादेश है और 7टा महादेश के भीतरे 3टा महादेश में रहल आदिम मन के ईश्वर कर आत्मा के व्यवहार करके ये किताब के लिखवाए रहे। और ये किताब के लेखक जन आदिम मन लिखाई, किंतु ये किताब के संपूर्ण थॉट अपनु संपूर्ण सोच विचार ईश्वर कर रहे, जेहन की दुनिया के बनाए, जेहन की तोके हर मौके बनाए, वो जान कर सोच के मानुष मन के व्यवहार करके वो किताब के लिखवाए रहे। तो बहुत साल कर आगे और पुराना किताब बोल के मैं हालो हलो पागे जो पुराना किताब बोल के जानल जाएला। तो ये किताबटा 3टा महादेश में रहा आदि मन के व्यवहार करके किताबटा लिखल जाए रहे। एशिया महादेश नंबर 1 हो गला के, जहाँ कि हमरे यही हमार भारतवर्षटा एशिया महादेश में पड़ेला। और द्वितीयटा हो गला के यूरोप और तृतीयटा हो गला अफ्रीका। ये 3टा महादेश में रहा आदिम मन में ईश्वर के आत्मा काम करला के और सब लिखलाए। जैसन कि एखन और ये बुकटा ऐसने लिखल जाए रहे, ऐसने अलग से लिखल जाए रहे कि मैं यहाँ लिखा तो किताब तो भारत में और नेपाल में एक जन लिखा तो मैं उनकर नाम नहीं जाना और हम मोर नाम नहीं जानेला, मोर सोच विचार नहीं जानेला, हमार कोनो दिन बातचीत ना के, किंतु हमरे दुयो जन लिखली बुक के और एक साथ करल गला के बुकटा एकटा आगे पीछे नहीं होला। दुयो जन के सोच मन वो पहला लिखला उकर आगे के लिखला को मैं पाछे करके लिखलो। এটা है कि ईश्वर कर आत्मा कर शक्ति। और किताब कर लेखक हमें जानिला एक किताब कर लेखक रहेला, किंतु ई बाइबल के जेटा कि बाइबल में 66टा बुक है, आदि पुस्तक से लेकर के प्रकाशित बाइक तक, हुआ लेखक प्राय 40 जन व्यक्ति ई बाइबल के लिखे में हैं बा सबके लेखक बोल के जानल जाएला। और ई पुरानी नियम और नतून नियम जेटा भाग है बाइबल में दुईटा, जेटा कि पुरानी नियम पहला लिखल गला कोटा का भाषा में लिखे बोल के कहे गले तो हमरे जानबो कि उटा हिब्रू बा इब्री भाषा में और किछुमान पासेज मन किछुमान जगह जगह किछुमान पद मन अरामिया बा अरामिक भाषा में लिखल जाए रहे। और जेटा कि नतून नियम यीशु ख्रीष्ट के जन्म से आरंभ होएला और यीशु ख्रीष्ट कैसन आवी हमरे के लेजेक लाई और पृथ्वीटा कैसन धंको होई, जेटा कि नतून नियम में पहले उटा ग्रीक भाषा में प्रथमे लिखल जाए रहे। और ई बाइबल के कंप्लीट करेक शेष करेक प्रथम से लास्ट तक यदि हमारे देखो कितना साल लगला कहले हमरे एकटा साल हमरे पाइल जे 1600 बछर एस 1-2 बछर ना लाए, এটা 1600 बछर लगले। हमरे नहीं जानिल ईश्वर के का परिकल्पना रहे ये बुक में लिखे में, किंतु ये बुक ठू संपूर्ण करार लेलाक 1600 बछर लगला के। और ये बुक के लिखे के लाई जैसन कि एखन हमरे कोनो एक बुक लिखी हले हमरे के पेपर लगी, पहला हमरे के पेन लगी। सेरकम आगे के आदिम मन पहला बाइबल लिखले से का का उसु व्यवहार कर रहे। यदि हमरे देखबो हिस्ट्री मन के हले उसु प्रथमे हमरे जन मोसी 10 आइगा अनेक जाहिर है सिनै पर्वत ईश्वर के पत्थर में लिख दिलाई हिल के फुली है को सिलट उसुब के उसु व्यवहार करत रहे, डहर डहर पत्थर मन में लिखत रहे, सिलट रकम बनाए के लिखत रहे। और जंतु मन के चमड़ा मन के उसुब का करत है, जंतु के मारबाए और वहाँ चमड़ा के गुचाए के सुखाए के और वहाँ मजा से उसुब लिखवाए हुआ और के मेरियाए के जगत रहे ईश्वर के बचान और उसुब बुक के उसन तरीका से उसुब लिख रहे। और किसुमन तो कितियाबा गाछ के बाकुली के मजा से गुचाए के जैसे गाछ के बाकुली सब पेपर बनाए ना आजकल, तो उसन गाछ के बाकुलियों के सब मजा से गुचाए के हुआ भी लिखत रहे और जगत रहे। तो ई पवित्र बाइबल जेके निके हमरे पढ़ीला और जेके हमरे के जानीला, ई पवित्र बाइबल टा बाई पवित्र किताब टा बाई पवित्र बाइबल किताब टा काहे कोई इटा एक किताबे नाला इटा हमरे जीवन बोल के हमरे विश्वास करेला। और हमरे जानीला गॉस्पेल ऑफ जॉन में हो वार्ता जॉन में एक अध्याय पद में कहेला आदित्य बाइको आसिल, बाइको ईश्वर होते आसिल और बाइको स्वयं ईश्वर और बाइको स्वयं ईश्वर। हमरे जेमन यीशु के पीछे पीछे चलिए है कि हमरे विश्वास करेला बचन ईश्वर के और हमरे के अभिज्ञता है बचन पढ़ के जे बचन हमारे से बात करेला, हमरे के दुख के समय में हमरे के विपद के समय में डहार देखाला, हमरे के जखन कोनो आसरा दिखनी पैल जखन हमरे बचन ध्यान करेला वो बचने हमरे के सांत्वना देला और बचन जखन हमारे हृदय में याद रहेला हमरे के सही सिद्धांत लेके हमरे के सहायता करेला। तो आज ये पवित्र बाइबल के कायटा मन इन्फॉर्मेशन दिलो जे कहाँ कहाँ लिखल गया, लेखक कितना जन रहा है और क्या संपूर्ण करे में कितना साल लगल और के लिखे में का का चीज़ मन के सब व्यवहार कर रहा है, वो इन्फॉर्मेशन मन के मैं तोहर के दिलो। और मैं आशा करो ना ये इन्फॉर्मेशन मन तोहर लाई निश्चय आने वाला दिन में और फलदायक हुई और लाभदायक हुई बोल के मैं आशा करो ना। तो वीडियो के देखे के लगिन से और सुने के लगिन से मैं तोहरे सभी के धन्यवाद देता हूँ। ईश्वर जो है सभी के आशीर्वाद करो ये इन्फॉर्मेशन कर जुगे दी। धन्यवाद पुनर्बार।